हमनी बागान केर नेम प्लेट, तो बागान के फैक्ट्री और इटू हमनी के बागान के एंट्रेंस। यहाँ लिखल है বাগিচাখন পৰিষ্কাৰ ৰাখিব, য'তে ত'তে প্লাষ্টিক নেপেলাব। Look like a guy, you treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best thing in your life. Baby, let's take a drive, take a drive. तो है हमनी के बागान में जे मन काम करे ना, हमनी के आयो बाबा सबके पात वजन करे के लिए एक घर बनल है और केखनो केखनो यहाँ बैठ के जिरोनी भी करे ना, रेस्ट लेवे ना। किराया मन यहाँ खाना खाते ना, एखन हमनी मुख्य मन के जाके डिस्टर्ब नहीं दे। Look like a guy, you treat me right. Boy, take a chance when you let me ride. इटो जाइट साइड में जोन लागल है, इटो तो हम यहाँ गोटामाला बोल के बोलें और को माने केकर भाषा में कहा बोलें, कमेंट बॉक्स में जरूर बताबा। जोन तो चा पुली लगा के रखे, इटो रोपे ना माटी खार रह गए। तो हमनी के रायो मन यहाँ पता ही तुला। কি হাতী হয় নেকি? কই কই? ভাগ্য ভালো দিকে নাই কিন্তু। আচ্ছা, ভয় নাই লাগছে? হাতি সামনে আর তোদের যে পাতা তুলতে আহি। হান্ডে রয়েছে কিনার মে পাই ধর রিং মত খেদাই দিতে। নাই রে, নাই जा सामने। उमन अपने जगह में अच्छा से है तो हम निकाले उमन के डिस्टर्ब देख जाबो। डिस्टर्ब ना डर लगते। डिस्टर्ब का क्या डर, दोनों तो सही है। तो कैमरा में उतना अच्छा से नहीं दिखाई, तो फिर भी मैं दिखाई के लिए कोशिश करब जूम करके। आराम से पारबो यहाँ पर जाके। वही गोटामाला में है साइड में। ठीक है, हाथी के रहेगा। और राइते ऐसा गाछ सबके गाछ के ठारी मन के तोड़ के रख दिन लगिन। एक तार लगा रहे, करेंट झटका तार बोल के बोलन, उके भी छिटाई दे यहाँ से। तो यहाँ और एक अच्छा चीज के देख ली बागान में। चील ना बाज बोले नहीं जाने, किंतु बहुत बड़का है। कैमरा में हो तो उतना मजा से नहीं दिखाते। हमनी के बागान में हाथी देख ली और एक बड़का चोरई देख ली और एखन थोड़ा यदि हमनी लोग माथा मारबा, हमनी सांप भी देखा पाबे। और एक चीज तो हमनी जाए के समय ये रास्ता जाए रही और यहाँ से हमनी और आगे बढ़े जाबो। बुटिया चांग डिमाकुची। तो एक है के एमपीजी क्लब। हमनी के मंगल सर्कल के अंडर में जितना भी बागान है, सब बागान के एक बड़का क्लब है के मैनेजर मन के बढ़िया देवाला है। गाड़ी ढुकाई के लिए मना है। है फील्ड। यहाँ ढुके के लिए मना है एयरफील्ड में, फिर भी जेहेतु हमनी के एयरफील्ड लगे, हमनी के बागान के थोड़ा मन लगी, तो हमनी के ढुके के अलावा है बारू। कितना दिन आगे गोटे अलाउ रहे ढुके के लिए, किंतु क्या करें, माने दूसरा आदमी मन आई के यहाँ पार्टी करे ना और दारू सारू पी के बोतल सोतल जहाँ तहाँ फेंक के चल जाए और एयरफील्ड के इतना मज़ा एयरफील्ड एक हुआ है, एयरफील्ड के पूरा लेटरा कर देना। तो सहले अपन सब बटेले रास्ता बंद है, तो हम एक खुफिया रास्ता से आली, तो खुफिया रास्ता से आके हम एखन एयरफील्ड के देखाई कोशिश करबो। तो हमनी एखन आही पनारी बागान के जोन एयरफील्ड के साइड में बनल एक ठो कबर में, और ई कबर में ब्रिटिश टाइम के जोन गिलानी की मैनेजर रहे या साहब मान रहे, उमन के यहाँ कबर बनल है। ढेर जेहेतु इटू एक ठो यहाँ ओनर ठो आउट ऑफ इंडिया के रह के, तो मैनेजर मन भी आगे के समय में सब दूसरा जगह के रहन। तो एखन जे मन भी बागान में काम करते करते यहाँ मर गलन, तो उमन के उतना दूर बॉडी टू ले जाए तो माने संभव नहीं रहे, तो सहले हियाँ उमन के कबर दिया है, तो हुआ आए एखन देखे के लिए। यहाँ नाम प्लेट मन रहे तो क्लियरली नहीं देख ले भी, यहाँ लिखा है रिचर्ड ग्रे सिम्पसन और इकेर 22/10/1900 कितना रेटा 68, 22/10/1968 में जन्म होले और मृत्यु होले। इटू शायद कोनो छोटो छुआ के रहे, कबर टू देखे के लिए भी छोटो है। नाम रहे मार्गरेट कैम्बेल, 26/06/1886। यहाँ तो कोन यहाँ नहीं है बरो तो 9 months. Douglas James. 9 9 9. 11/11/1924. 9 months. और इठू बड़का ले बनाला है ना जानन के करे के, तो इठू है के हमनी के एडवर्ड। एडवर्ड नाम टाइटल टू पर नहीं देखे थे, तो ऐसा बनाला है ब्रिटिश टाइम के साहब मन जे मन हियाँ काम करते करते यहाँ मर गए, नुमन के बनाला है। उमन के आत्मा मन एखन भी हियाँ आवे ना श्रद्धांजलि देख ले समय समय में। तो ऐसा करके टोटल 20 टो यहाँ कबर है। 20 टो मैनेजर साहब, मैम साहब या मैनेजर के छुआ पुता कर भी आए यहाँ। तो इठू है जहाज फील्ड के साइड में बनल है पार्क ठू। सिर्फ ई कवर में पनारी बागान में जे मन काम करत रहे ब्रिटिश टाइम के उमन के रही, उमन के सिर्फ दफनाए जावल ना है। यहाँ आमने सामने जोन ठुनी की बागान जितना बागान है मंगलदेव ब्रांच के अंडर में, तो जितना बागान के भी मैनेजर मन आगे माने मोले से यहाँ आए के उमन के माटी देख में दफनाते रहें। यहाँ पनारी बागान से भी है, कोरामुर से भी है और आमने सामने जितना भी बागान है सब बागान के मैनेजर साहब मन के यहाँ कबर बनाला है। तो केखनो पनारी बागान आले यहाँ आके एक बार विजिट करे के लिए मैं सजेस्ट करबो। मजा से बनाला है एयरफील्ड के साइड में। और मोर वीडियो के जेमन देखा था, अगर इकर बारे में और ज़्यादा जानकारी है तो कमेंट बॉक्स में लिखे के लिए मैं अनुरोध करा था। ये कि हमनी के बागान के playground, football playground, football cricket सब यहाँ खेला सेला है। और सामने एक मंदिर भी बनाला है पूजा करे के लिए। और ये बटिया है हमनी के नर्सरी। और एक फैक्ट्री। और ये कि हमनी बागान के नेम प्लेट, तो बागान के फैक्ट्री। तो आज के वीडियो यहाँ समाप्त करा था। हमके पनारी बागान के शॉर्ट ट्रिप यहाँ समाप्त होगा। धन्यवाद, जोहार।